कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत। आज पळयात आयचे मुख्य खबरो। सप्टेंबर 21 तारखेच्यान शाळा मात्र सुरू, क्लास सुरू जावचे ना, शिक्षण मंत्री सुरेश कुमार। भटकळाक एक वाटेन कोरोना जालान, दुसरे वाटेन मलेरिया। आता सोडपितल्याक पेरा बरोबर टी शर्टाचो बीन आनंद घेवंक मेळटलो। शौचालयात व्हिडिओ करताना युवकाक अटक। भटकळाक गांजा विकताना 3 जणांक अटक। आता सविस्तर खबरो। सप्टेंबर 21 तारखेच्यान शाळा मात्र सुरू जातली, जालान क्लास सुरू जावचे ना म्हण शिक्षण मंत्री सुरेश कुमार हेमी सांगला। सप्टेंबर 30 तारीख पर्यंत विद्यार्थ्याले ऍडमिशन पूर्ण जाऊ जाय आणि प्रायव्हेट स्कूलात फर्स्ट टर्म फी मात्र घेऊ जाय असे शिक्षण मंत्री सुरेश कुमार हेमी सांगला। एक वेळार कसली बी समस्या आयल्यान DDPI आणि BEO क्रम घेतले। सरकारा वतीन बीन सूचना दिली आसा। खंयच्या बी पालकाक कसली समस्या जालान BEO संपर्क करा म्हण शिक्षण मंत्रीन सांगितले आसा। आज बरीच भुरगी सरकारी शाळेत प्रवेश घेऊ लागलात। कितली बी भुरगी येऊ लागली तरी आम्ही व्यवस्था करतली म्हण शिक्षण मंत्रीन सांगला। जर प्रायव्हेट स्कूलान TC दिन जालान BEO खंयच्यान दिवच्याक व्यवस्था करतली। गेले कडे विचारतात की शाळा केन्ना सुरू जातली, जालान पालक कोरोना भ्यात आशिल्ले निमित्ती त्याचे निवारण करचे काम आमगेले विभाग करचे आसा म्हण शिक्षण मंत्री सुरेश कुमार हेमी सांगला। भटकळाक एक वाटेन कोरोना जास्त प्रमाणात वाढू लागला आणि दुसरे वाटेन मलेरिया केस मिळू लागला। त्या निमित्ती तालुका प्रशासनाचेर ताप पडला। प्रतिवर्षाक तालुका प्रशासन आणि आरोग्य विभाग, आशा कार्यकर्ता तसेच आरोग्य कर्मचारी खंयच्यान मलेरियाचे सर्वेक्षण जाताले, जालान या वर्षा कोरोना लागून साध्य जाऊ ना। तालुका भितर 3 मलेरिया केस मेळिल्ले आसा। आमचे शेजारी आशिल्ल्या उडपी आणि दक्षिण कन्नड जिल्ह्यात मलेरियाचे प्रमाण खूप प्रमाणात वाढिल्ले आसा। उडपी आणि दक्षिण कन्नड जिल्ह्यात जानेवारीच्यान ऑगस्ट पर्यंत 900 केस मेळिल्ले आसात असे आरोग्य विभागान स्पष्ट केला। सोडपितल्याक आकर्षण करचेसाठी गोयच्या पोळ्यामॅट नावार एक नवीन प्रोडक्ट येईल आसा। सोडपितल्याक एक विशेष प्रोडक्ट तयार जाल्लो आसा आणि ऑर्डर केल्यान घरा येऊन पावता। ऑनलाइन बी हो प्रोडक्ट तुम्ही घेऊ शकता। हय, थोडे युवकान पोळ्यामॅटार आशिल्ले प्रेम ह्या रितीन व्यक्त केला की पोळ्यामॅट नावार टी शर्ट तयार केला आणि पोळ्यामॅट ह्या टी शर्टाचे ब्रँड पेयरावरी दवरलात। आता सोडपितल्याक पेयरा बरोबर या टी शर्टाचो बी आनंद घेऊ मेळटलो। पोळ्यामॅट नावार टी शर्ट तुमका ऑनलाइन www.ka30store.in ह्या साइटीचेर बी मिळू शकता आणि या टी शर्टाची किंमत आसा 475 रुपये। कुमटाच्या नवीन बसस्टँडाकडे आशिल्ल्या सार्वजनिक शौचालयात भितर मेळिल्लो व्हिडिओ करच्या प्रयत्न केल्ल्या एक व्यक्तीक सार्वजनिक लोकांनी धन पोलिसांच्या हातीत दिले। जेन्ना ती महिला शौचालयात गेली तेन्ना एक व्यक्ती फाटल्या खिडकेच्यान वाकून पळयतालो, तशेंच मोबायलाचेर व्हिडिओ करू लागलो। त्या वेळार त्या महिलेन मोठ्यान आवाज केलो तेन्ना सार्वजनिक लोकांनी मुखार येवन असल्या विकृत व्यक्तीक पोलिसांच्या हातीत दिले। कुमटा पोलीस ठाण्यात गुन्हो दाखल जाल्लो आसा। भटकळात सागर रस्त्यार किचरे क्रॉसार चोरेन गांजा विकताना 3 जणांक अटक केली आणि त्यांच्यान 750 ग्राम गांजा, स्कूटी, 3 मोबाईल आणि 2600 रुपये जप्त केले। मंकी होनावरचे निवासी गणपती मंजप्प नाईक, मुर्डेश्वर हिरे दोमीचे निवासी जनार्दन हरिकंत्र आणि करिकल निवासी आनंद मोगेर यांका अटक केली। वरिष्ठ अधिकाऱ्याच्या मार्गदर्शनासकल भटकळ ग्रामीण ठाण्याचे PSI आणि भटकळ शहर पोलीस ठाण्याचे ASI आणि इतर कर्मचारी सहभागी आशिले। इतल्यान कारवार कोंकणी बातमीपत्र हांगा सोंपता। व्हिडिओ सबस्क्राईब करा। कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।